एक हरियाणा भजन हो। और क्यों काया भटकावे माया, लोगो जोड़ी जोड़ के धर ज्यागा। श्री गीता ज्ञान सुण्या कर बंदे, तू परले पार उतर जागा हो। क्यों काया भटकावे माया, जोड़ जोड़ के। मेहरबानो, बताया कि क्यों काया भटकावे तू माया, जोड़ जोड़ के धर जागा। श्री गीता ज्ञान सुण्या कर बंदे, परले पार उतर जागा। न्यू कह रहे हैं, ये जितना भी बूढ़िया बैठे हैं, इन्हें पहले नहाया करता, जो पानी गिरे करता, जो हरे राम हरे कृष्णा भगवान को नाम मुंह से निकल्या करता। लेकिन ये आजकल आला तो पानी लागता नहीं, बाहर तोबा करना जाए, भगवान का नाम जाने को। क्योंकि आजकल ये गाना बजाना है, बल जाना है, क्या हो गया? बोले, हम तुम एक कमरे में बंद और चाबी खो जाए, भगवान करे सुसरां की चाबी पावे ना, घुट घुट के मरे भीतर ही भीतर। मेहरबानों को भली बात तो कोई सुन के राजी कोनी आजकल। एक नंबर में उस कवि ने कितनी अच्छी कल्पना की, कैसे? एर अंगहीन की, अंगहीन की सेवा कर ले, जतन बल की जाई रहो। विद्वानों की लोगो सेवा कर ले, और जब विद्या की चाहिदा हो, एर विद्वानों की सेवा कर ले, जब विद्या की चाहिदा हो। और गा के घी का, गा के घी का हवन करया करी, जतन में बरसाना हो। पर नारी तै, लोगो पर नारी तै बच के रहिए, जतन वंश चलाना हो। पर नारी तै बच के रहिए, जतन वंश चलाना हो। और पाछे नरी पछताना हो। और पाछे नरी पछताना हो, तेरा घड़ा पाप का भर जागा हो। मेहरबानो, ये 100 रुपये श्रीमान जी राजकुमार जी भास्कर झुंझुनू थाना, 100 रुपये का बड़े भाई हमारे मान सम्मान कर रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद। मेहरबानो, ये देखो, ये गाना बजाना, ये नाचना कूदना, ये समय समय के होते हैं, लेकिन आजकल सिस्टम खराब हो रह्यो है, समय ने कोई समझे कोन्या। दो दिन के भाई, नाचण आली कहे कि मैं भाई जी, मन तो आप मंदिर में तो ये भी आया, मन तो आप दो तीन ही बताए, बोले भाई जी, दो तीन ना हो, क्यों पांच चार एक और ले आए हो, बताओ, और सत्संग जा, दो प्रकार के सत्संग होते हैं। एक तो होते हैं, पहले जो सत्संग होया करता, माता भाण भजन गीत करया करती, वे सुणन का करया करती, लेकिन आजकल देखण आला बच गया, सुणन आला तो कोनी रह गया। और मेरे को ना आजकल तो साज बाजा की भी जरूरत कोनी, आजकल तो सीधा डीजे लगाओ और नाचो, ये सिस्टम। लेकिन बताते सत्संग क्यों करते हैं कि जहां पर जति सती नहीं, नहीं नाम राम का, और जहां हरि भजन सत्संग नहीं, वो नगर किस काम का। जहां पर परमात्मा का गुणगान ना होता हो, बठे वो सत्संग मत मानियो, लठ संग मानियो। नंबर 2 में सबसे बड़ी कविताई और सबसे बड़ी सेवा किसके बारे में बताई, कैसे? हे रे मात पिता, मात पिता, और मात पिता गुरु गो की सेवा कर ले तन मन धन लाके, सेवा ते तेरी पारी हो खेवा, देख लिए मेवा खाके। हे रे सेवा ते तेरी पारी हो खेवा, देख लिए मेवा खाके। और धन चाहवै तो धर्म करया कर, तीरथ ऊपर जा करके, पुत्र चाहे कर संत की सेवा, लोगो मोह माया नै बिसरा। तेरा पुत्र चाहे कर संत की सेवा, मोह माया नै बिसरा के। और भूखे नै भोजन करवा के, हो, भूखे नै भोजन करवा के तू राज मुलक का कर जागा। हो, हो, हो। 3 नंबर, और देखो वो कह करें, बाण आले की बाण ना जा, चाहे चारों वेद पढ़ा ल्यो, और तिरिया अपनी ना होती, चाहे कितना ही लाड लडा ल्यो। हरियाणा कानी की बुढ़लती थी काकी, वा अपने राजस्थान में ब्याही गई, और बूढ़ियों का सांस उठ्या करतो, बीमार चाल्या करतो, एक दिन पट देणी भगवान नै प्यारो हो। इब वा बुढ़लती रो रो के गाम की लुगायां नै कट्ठी कर ली, तेरी भतेरी जितनी भी सारी भेळी होगी। बोले, "ए रांड, क्यां तै रो है?" बोले, "रोऊं क्यों, मेरे तो एक ही बूढ़ियो, वो भी जातो रह्या।" हे रंडारू, सबकै एको की हुए, समझावे। बोले, "के करूं स्याणो, मेरो जी कहे लागे।" बा बुढ़लती रो रो के गाम नै भेळो कर लियो। गाम की लुगाई पताई समझावे, "हे भतेरी बावली मत रो, बूढ़ो होके मरियो है बावली, पोता पोतियां आलो होके मरियो, सब किमी छोड़ के कोई न्यू कोनी करया।" लेकिन मन नै क्यां की हुब क्यां चढ़ री, रोवे ही रोवे। एक मन्नो बीत गयो, छोटणिया बेटे की बहू किमी समझदार ही। बा बोली, "माँ, और के रो हो थारो, के रोणो? हमारे तो यहाँ 3 दिन रोते हैं, बाकी रोते ही नहीं।" बेटी बोले, "मैं 70 साल गुजारी हूँ बूढ़िए सागे दुख सुख में, बता मैं कइयां भूल जाऊं। एक काम करो, अपने डांगरां नै खोल के उजाड़ में हांडा ल्याओ, बाहर नै बूढ़ो ठेरो मिलेगो, भूल जाओगे धीरे धीरे, बाहर को वातावरण देखोगे।" बा बुढ़लती भैंसां नै खोल के उजाड़ में चाल पड़ी, और बा भैंस बळ जाणी चरती चरती बूढ़िया आला मुसाणा में आके चर। इब वा बुढ़लती भी गैल गैल पूंच गई मुसाणा में, जो बूढ़िया आलो मुसाण देख्यो जणा गैल की बात याद आगी। आंख्यां में आंसू ल्याई, रोणो शुरू कर दियो, "रे मेरे हरकेशे का काका कठै गयो रे बाबा।" वो राख के ऊपर ही जा पड़ी, सारी ईंट पाड़ के बगा दी, निरी राख खिंडा दी। भगवान को कोई करणो हो जो बूढ़िए के हाथ में, बुढ़लती के हाथ में बूढ़िए की कोई खोपड़ी बच री, टाइट की, वो हाथ में आगी। इब बा हाथ में आई ना, बुढ़लती करया कोई लाड, हे भगवान। कदे छाती के लगावे, कदे होठां के लगावे, कदे माथा के लगावे, "रे मेरा बड़कुला कठै गयो रे बाबा।" लाड कराऊं खोपड़ी का। आजकल को सो मौसम, पांच चार एक टांटिया बढ़ रहा खोपड़ी में। बुढ़लती को होठां कानी करनो, रे एक टांटियो मुड़ो बढ़। इब कहता बा बुढ़लती लाड करे, टांटियो लड़्यो जणा बगा के मारी। अरे मर रे सत्यानाशी बूढ़िया, मरण नै मर गयो, झूठा भटके वाला काम ही भी कोनी छोड़। मैं जाने झूठा। मैं चाहे कितना ही सत्संग का पाठ पढ़ा लो, लेकिन 5 मिनट बाद में सारा इन्हें ध्यान करेंगे, म्हां कानी कौन देखे। नंबर 3 में उस कवि ने बताया कैसे? ला, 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 ला। और ये 500 रुपए, और ये 500 रुपए, और ये 500 रुपए, और ये 500 रुपए। आगलो नाम तो बोलण दो। इंद्र सिंह जी, LIC agent, 500 रुपए का मान सम्मान हमारी इस पार्टी को रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद। और ये 500 रुपए हमारे बड़े भाई सरवण जी, काजल स्टूडियो पिलानी, 500 रुपए का ये मान सम्मान कर रहे हैं, इनको भी बहुत बहुत धन्यवाद। नंबर 3 में उस कवि ने बताया कैसे? निंदा चुगली करने वाले इंसानों के बारे में उस कवि ने बताया, कैसे बताया भाई? 500 रुपए श्रीमान जी बजरंग जी एडवोकेट राजगढ़ से 500 रुपए के इस पार्टी का मान सम्मान कर रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद। कैसे? निंदराज चुगली, निंदराज चुगली करे सुणे बिन, न्यू नर बोल्या गूंगा हो, धन की चोरी करने वाला लोगो निर्धन भूखा नंगा हो, धन की चोरी करने वाला नंगा हो। ये रे झूठ गवाही देने वाला यो कोढ़ी और कुरंगा हो, बिना दोष के लावणिया भाई सात जन्म भिखमंगा हो, फिर बिना दोष के भिखमंगा हो। तेरे गात का ढंगी कुड़ंगा हो, गात का ढंगी कुड़ंगा हो, तू तो तड़प तड़प के मर जागा। ओ, क्यों काया बनी माया जोड़ी। और ये 100 रुपए से मेरे बड़े भाई सुदेश जी ढिंडवा से, बड़े प्रेमी आदमी हमारे, इस रागनी पे खुश होकर मान सम्मान करो। 100 रुपए हमारे बड़े आदरणीय भाई राजेश जी पहलवान भिवानी से 100 रुपए का वो मान सम्मान करें, बहुत बहुत धन्यवाद। और आखिरी नंबर में, अंतिम लाइन में उस कवि ने बताया कैसे, ये रे तिरछी नजर, ये रे तिरछी नजर लखाणे वाला लोगो काणा अंधा हो जागा। मांस मिट्टी के यो खाणे वाला लोगो कीड़ा गंदा हो जागा। मांस मिट्टी के खाणे वाला कीड़ा हो जागा। और दुखिया ने तरसाणे वाला सब शर्मिंदा हो जागा। सबको बंदगी, सबको बंदगी करता रहे उस हर का बंदा हो जागा। हर सबका बंदगी हर का बंदा हो जागा। तेरा आपा ही धंधा हो जागा। ओ, और आपा ही धंधा हो जागा, श्री साधु राम सुमर जागा। हो, क्यों काया भटकावे माया जोड़ जोड़ के। गीता ज्ञान सुणा कर बंदे, परले पार उतर जागा। हो। मेहरबानों, ये 5 मिनट का आपने टाइम खोया। एक दिन जमाना ऐसा आ जाएगा मेहरबानों, यो सारो गाणो बजाणो बंद हो जाएगा। और समय किसा आ जाएगा आपको पता है। और इसा टाइम भी आवेगा, यो माणस खड़्या लखावेगा। इसा टाइम भी आवेगा, यो माणस खड़्या लखावेगा। अरे 2.5 साल का बालक भी जब गंदे गाने गावेगा, 2.5 साल का बालक भी जब गंदे गाने गावेगा। ये 16 साल की छोरी भी, 16 साल की छोरी अंग्रेजी बोतल खींचेगी। अरे चाला तो जब पाटेगा, ये पी के लुगाई नाचेगी। और चाला तो जब पाटेगा, ये पी के लुगाई नाचेगी। ऐसा वक्त मेहरबानों आ जाएगा। सत्संग की बातें आज के खत्म हुई। बहुत बहुत धन्यवाद आपने भजन से, बहुत बहुत धन्यवाद।